दर्पण म दिखथे त सत्संग म घलो बइठबे त दिखथे। बजरहा दर्पण में, बजरहा दर्पण कपड़ा म साफ हो जाथे। अउ एक ठन दर्पण कोन हरे? तो एक ठन दर्पण मन हरे। तोरा मन दर्पण कहलाए, हो तोरा मन दर्पण कहलाए। बजरहा दर्पण के पाछू डहर पालिश लगे रथे, अपन मन के नहीं लगे रहे, लगाथे तब लगे रथे। बजरहा दर्पण के पाछू डहर पालिश लगाबे तब दिखही, अउ मन दर्पण में छह ठन पालिश पहिली के लगे हे, त ओला तेहा खड़ोर के निकालबे, हाँ, तब दिखही। मन दर्पण के लगे पालिश ल निकाले लगही, अउ बजरहा दर्पण के पाछू डहर पालिश लगाए ल परही। बजरहा दर्पण के पाछू डहर लगे पालिश ल कहूँ निकाल देबे, हाँ, अइसे करके देखबे, जुग नहीं दिखेगा, लइका मन दिख जाही, बाक सड़क में हे ते मन। अपने मुँह अतके दूरिहा म नहीं दिखे। तो वो कपड़ा म साफ होथे, तो मन दर्पण के गंदगी कामा साफ होथे? तो दोहा पढ़े हंव, श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। मुकुर माने दर्पण होथे। तुलसीदास जी महाराज तेन गुरु महाराज ले किहिस कि हे गुरुदेव, आपके पावन चरण कमल के धूल ल मोला दे देते। गुरु जी पूछिस, का करबे तुलसीदास? तब तुलसीदास जी कथे, मोर करा एक ठन दर्पण हे, दू ठन नयन हे, लेकिन विचित्र बात ये हे गुरुदेव कि वो तीनों ह धुमलाहा हे, कमजोर हे। दर्पण धुमलाहा हे अउ नयन उहू धुमलाहा हे। तो जब आँखी घलो धुमलाहा हे, दर्पण घलो धुमलाहा हे, तो स्पष्ट कहाँ दिखही गा? नहीं दिखे। तो दर्पण त धुर्रा ल कइसे करबे तुलसीदास? गुरु पूछिस, तुलसीदास जी कथे, आपके चरण कमल के धूल ह मिलतिस न गुरुदेव, तो उही धूल म अपन मन दर्पण ल मांज लेतेंव, अउ उही धुर्रा ल अपन दोनों आँखी म काजर सही आंज लेतेंव। दर्पण घलो उज्जर हो जतिस, दोनों नयन निर्मल हो जतिस। अब वह सब कुछ स्पष्ट दिखही गुरु महाराज। श्री गुरु पद नख मणिगन ज्योति, सुमिरत दिव्य दृष्टि हिय होती। बंदौ गुरु पद पदुम परागा, सुरुचि सुबास सरस अनुरागा। अमिय मोरि मय चूरन चारु, समन सकल भव रुज परिवारु। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। मन दर्पण ल मांज लेतेंव अउ दोनों अपन आँखी म काजर सही आंज लेतेंव गुरुदेव। श्री गुरु चरण सरोज रज, ये तीन ठन दर्पण हो गे। त इहू दर्पण म, मन दर्पण म घलो मैल हे, बजरहा दर्पण त उहू म हे। इही दर्पण, ये दे सत्संग दर्पण, एमा कोई प्रकार के मैल नहीं हे। प्रेम से बोल सकल संत समाज की जय। नरेश साहू जी और खिलेश्वर साहू जी की तरफ ले 50 रुपया, मनहरन कौशल, सागर कौशल, अन्नू कौशल, रेखा कौशल, आप सब के तरफ ले 50 रुपया। राकेश राजपूत जी पावन, अच्छा, हमर राकेश राजपूत जी पावन धाम खपरी से, जेकर तरफ ले 50 रुपया, धनेश साहू और माही साहू 10 रुपया। सबके सम्मान में एक बार ताली बजा दो। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त भक्त जनों की जय। फटफटी में दर्पण लगे रहिथे, वो चलइया इहू डहर ल देखत बन जाथे अउ दर्पण के माध्यम से पीछे तरफ ल घलो देखत बन जाथे। 10 चकिया ट्रक आवत हे, खाल्हे म उतार ले। वो पाछू में बिठा दे रही फटफटी में ना लदना बरोबर, वो नहीं गम पावे। झरझर ले जब ट्रक नहाकथे ना तो हलोर डरथे गाड़ी ला। ये कइसे करथस रे? नहीं जानत रहे हो, नहीं जानत रहे हो। तो ते कइसे एकदम ढेला कोहा अस माढ़े हस, हैं? माटी के लोंदा। तो दू ठन कान हे, ठीक हे, आवाज ला सुन सकत हे। तो ओला कोई मतलब नहीं रहे, पाछू बैठे रहिथे, तेन लगा चलिए तो अपन बैलेंस में चलावत हे। ओ अपन चुप बेंदरा बैठे। ओकरे सेती जब कोनो जगह गाड़ी स्लिप होथे तो चलाने वाला ल कम लागथे, पाछू में बैठे तेन ला, ओला ज्यादा लगथे। काबर दूसर के भरोसा में बैठे, अउ चलाने वाला खुद अपन दमदारी में बैठे, अउ अपन दमदारी में गाड़ी चलावत हे, अउ दमदारी में पाछू वाले घलो संभाले। ठीक, ओकरे सेती कहिथे, "बने बैठ बे, बने बैठ, मैं बड़ उसको चलात हूँ मैं।" ठीक है, तो सज्जनों, संतुलित वेग, सुरक्षित जीवन। नजर हटी, दुर्घटना घटी, फिर गई फटफटी। 40 पे चलोगे तो बार बार मिलेंगे, 80 पे चलोगे डायरेक्ट हरिद्वार मिलेंगे। अब कतेक ले लिखवावे सरकार ह गा? सड़क घलो बाढ़त हे, मोटर गाड़ी घलो बाढ़त हे, ओकर रफ्तार बाढ़त हे, अउ घटना दुर्घटना घलो। उहाँ भीतरी में विश्राम कक्ष में बइठे रहें, त मोर गांव से फोन आए रहिसे कि एक झन एक्सीडेंट हो गे हे। अब करबे का होही, जो होना हे वो होहीच हो। काबर होनी तो होके रहे, अनहोनी ना होय। तोरा मन दर्पण कहलाए हो, तोरा मन दर्पण कहलाए। तोरा मन दर्पण कहलाए हो, तोरा मन दर्पण कहलाए। भले बुरे सारे कर्मों को, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए। तोरा मन दर्पण कहलाए हो, तोरा मन दर्पण कहलाए। मन सुख की कलियां, दुख के कांटे, मन सबका आधार। ओ, मन सबका आधार। मन से कोई बात छुपे ना, मन के नैन हजार। मन से कोई बात छुपे ना, मन के नैन हजार। इस उजले दर्पण पर प्राणी, इस उजले दर्पण पर प्राणी धूल ना जमने पाए। तोरा मन दर्पण कहलाए हो, तोरा मन दर्पण कहलाए। मन ही देवता, मन ही ईश्वर, मन से बड़ा न कोई। ओ, मन से बड़ा न कोई। मन उजियारा जब जब फैले, जग उजियारा हो। मन उजियारा जब जब फैले, जग उजियारा हो। जग से चाहे भाग ले कोई, जग से चाहे भाग ले कोई, मन से भाग न पाए। तोरा मन दर्पण कहलाए, ओ तोरा मन दर्पण कहलाए। भले बुरे सारे कर्मों को, भले बुरे सारे कर्मों को देखे और दिखाए। तोरा मन दर्पण कहलाए हो, तोरा मन दर्पण कहलाए हो, तोरा मन दर्पण कहलाए। बहुत विस्तृत व्याख्या हे दर्पण के, और दर्पण से ही शुरू होय हे अयोध्या कांड। अब गुरु चरण के धुर्रा कब मिलही? हाँ, तो झुकबो तब तो मिलही चरण कमल म गा। हे दे, मैं इहाँ बइठे हूँ ऊपर म, अउ 500 के नोट खाल्हे म परे हे, त इही मेर ले मिल जाही वो? नइ मिले। ओकर बर मोला झुके ल लगही, अउ जल्दी झुके ल लगही। जतके जल्दी झुकहूँ, अउ जतके जादा झुकहूँ, ओतके जल्दी वो अमूल्य जिनिस मोला मिलही। त तो गुरु के चरण कमल में जब शिष्य ह अपन आप ला समर्पित कर देथे, तो गुरुदेव हे तेन ह शिष्य के ऊपर अपन जीवन के समस्त संपत्ति ला समर्पण कर देथे। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। और जब जब गुरु शब्द मोर मुखारबिंद ले निकलथे, त मोर छाती फूलथे, काबर महूं गुरु के ही शिष्य हूं। गुरु के शिष्य हूं, जेन गणेश के गत से मोला विद्या अध्ययन करवाए हे। अउ गुरु के ही आशीर्वाद हे, गुरु के बताए रस्ता हे, सूत्र हे, जेन आज भगरीडीह के मंच में आप सबके दर्शन करते हुए भगवत भजन सुनावत हंव। हारमोनियम में जइसे भी चलत हे, हाथ ह चलत हे, दोहा चौपाई के उच्चारण होवत हे, अर्थ, भावार्थ, शब्दार्थ, गूढ़ार्थ, ये सब विवेचना होवत हे। गुरु के कृपा हे, गुरु नहीं देतिस त हम कहाँ देतेन गा? भगवान रूठ जथे, तेला गुरु बचा लेथे, लेकिन गुरु के महिमा ये हे कि गुरु कहूँ रूठ जथे, हाँ, त फिर भगवान के भगवान घलो नहीं बचा सके। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। जय। गुरु हे तेन ह सृजनकर्ता ब्रह्मा के समान हे, पालनकर्ता विष्णु के समान हे, अब भन्ना गे गुरु ह, हाँ, त फिर संहारकर्ता भोलेनाथ के समान हे। दाई ददा अपन चारे झन लइका ल नहीं संभाले सके, गुरु जी मन अकेले पांच कक्षा संभालत रहिथे भाई, त कइसे तनखा नहीं बाढ़ही जी? कइसे जबरन में? जेन जनम दे हे, तेन ह नहीं संभाले सकत हे चार झन ला। एक झन ला पूछ परे, मोर सामने के बात हे, त कोन कक्षा में हे नोनी ह, अइसे पूछ परे। अब को जनी गुरुजी जाए बर जाथे स्कूल हो, पढ़े बर पढ़थे, फिर नहीं जानो कहि दिस भाई, हमर सामने में बोल दिस हो। हकीकत में उहीच भर नहीं, हजारों माँ बाप हे जेन नहीं जाने लइका ल कोन कक्षा में पढ़थे तेन ला, पढ़थे तेने भर ला जानथे। अउ कोन विषय में कइसने हे तेला गुरुजी बताथे, ओकर, का कथे, उपस्थिति के परसेंटेज का हे उहू ल बताथे, कोन खेल में कइसने हे उहू ल बताथे, कोन विषय में कमजोर हे तेन ल बताथे, लइका के चरित्र कइसने हे त गुरुजी बताथे। एकरे सेती चरित्र प्रमाण पत्र दाई ददा नहीं बनावे, गुरुजी बनाथे। अगर भगवान राम तीन लोक 14 भुवन के मालिक हे, त ठीक हे वो, लेकिन गुरु वशिष्ठ जइसे के वो शिष्य हे। राम बइठे रही, ओतके बेर कहूँ वशिष्ठ आ गे, हाँ, त राम ला खड़ा होए लागही, लागही त नहीं लागही? अउ गुरु के चरणारविंद में दंडवत प्रणाम करे लगही, कुर्सी छोड़े लगही, कुर्सी माने स्थान, गुरु ले स्थान दे लगही, सम्मान दे लगही। अउ गुरु वशिष्ठ बइठे हे, ओतके गे, हाँ, त वशिष्ठ ल उठे के जरूरत नहीं हे। बहुत महिमा हे गुरु महाराज के। तो जेन ह शिष्य के अंदर और बाहर के अज्ञानता रूपी अंधकार ल हरथे, तेन ल गुरु महाराज कहिथे, और जेन चेला के मात्र धन ल हरथे, त ओला गुरु महाराज कहिथे। गुरु महाराज के दिन रही न के दिन रहे। गुरु महाराज गंवा गे आगे, गुरु महाराज ल जान के। जान के। गुरु महाराज गंवा गे आगे, गुरु महाराज ल जान के। जान के। गुरु बनाबे प्यास बुताबे, पानी पीबे छान के। चलनी मा चाउर ह गंवाथे, सूपा बन तैं राख। जावय रे झन तोर तन बारा बाट। सुख दुख संग लगे हे जियत भर जस सावन के सलाफा। घाम छाँव मरना जीना जस धंधा म घाटा मुनाफा। काम क्रोध मद लोभ ये चारों चोर बसे बिच बाट। बाट। जावय रे झन तोर तन बारा बाट। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। ये झन लइका ह उसने थोकन टेचरही गोठिया दिस गा गुरुजी करा। हिंदी वाले गुरुजी आथे तेन हिंदी भाषा में पढ़ाथे गुरुदेव, अंग्रेजी वाले आथे तेन अंग्रेजी भाषा में पढ़ाथे, संस्कृत वाले आथे तेन संस्कृत भाषा में पढ़ाथे सर, अउ तें गणित पढ़ाथस त गणित के भाषा में काबर नहीं पढ़ावत? उही चुल घेरी पे पिचा दिस गा लइका। त ले त कइसे नहीं भन्नाही गुरुजी गा? गणित के काय भाषा गा? 2 गुणी 2 बराबर 4। अब 4 में 2 ल घटा दे, त दुए तो बाँचही। अउ 4 में 4 ल भाग कर दे त 0। 2 में 2 ल जोड़ दे त 4 हो जाही। तो गणित के भाषा में काबर नहीं पढ़ावत गुरुजी, अइसे कहिस ओ लइका ह, कई पइत बोल दिस। गुरुजी तन खिसिया गे। गुरुजी कहिथे, "खड़ा हो, खड़ा हो।" त तें ह गणित के भाषा में पढ़बे रे? गणित के भाषा में पढ़हूँ। तो 15 मिनट होगे बाबू, तोर गोठ ला सुनत। तो सुन तें ह, मैं पढ़ावत हूँ तोला गणित के भाषा में। तें 3 5 मत कर, 2 4 पर जही, तो 9 2 11 हो जाबे। बिल्कुल ताली बजना चाहिए गुरुदेव के सम्मान में, है ना? अब मानस मंडली टोनाटार के तरफ ले, है ना, हमर पूरा कलाकार मन के तरफ ले, तबला वादन में संतोष कुमार रजक, नाल वादन में हमर तिलक राम बरदिहा, और मोर जेन अभी गाड़ी के पूरा स्टेयरिंग, मैं तो अपन मंडली च ला संभालथंव और पूरा मंडली सहित लइका संभालथे है गाड़ी के स्टेयरिंग ला। नितेश कुमार ध्रुव, मैं रोमित कुमार ध्रुव, सहयोगी में रूप नारायण रजक, ओकर बाद फिर गीत राम ध्रुव, ओकर बाद फिर अंत में भूपेंद्र कुमार ध्रुव। ये सब के तरफ ले हमर आदरणीय सम्मानीय परम श्रद्धेय परम प्रियवर गुरु के ही वर्णन होवत हे, तो हमर रामचरण गुरु जी पावन धाम मोहभट्ठा से पधारे हे और गुरु जी मन आगू में बैठे हे, तो वहू गुरु जी से निवेदन करत हंव, हमर राम कुमार भी आगू में बैठे हे, यही मेर आके बिल्कुल यथा स्थान स्थान ग्रहण करो भाई, वो पाछू में बैठे के बैठइया नो हो तुमन हा। हो, ये सौभाग्य हे, ये अचानक हे। मोर बहुत प्रिय कलाकार हे ना, गुरु जी तो आए हो, हमर रामचरण साहू जी। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। जय। और जतका झन गुरु जी ए मेर बैठे हो, ठीक। और मोर पिताजी मोला बताए हे, जेन हारमोनियम धर के, हाथ धर के मोला हारमोनियम सिखाए हे, तेन मोला बताए हे। और संस्था में हे, वो हमर गुरु घलो हे, और हमर ददा घलो हे। पिताजी हे गा, गुरु घलो हे, ददा घलो हे, अब दुनों ल जोड़ दे, तहन गुरु ददा हे। ऐसे जेकर मुंह ले तोला अतका बड़ मिल गे बेटा सूत्र, चाहे गायन में हो, वादन में हो, चाहे प्रवचन में हो, जेकर मुंह ले अतका बड़ सूत्र मिल गे, उहू तोर गुरु हे, ऐसे मोला बताए। और ओकर बहुत बड़े हाथ हे मोला ये मंच में लाए तक में। 1995 में दुनिया से विदा हो गे, लेकिन ओकर बताए सूत्र मोर अमोघ बान हे। अउ बताइस, कोनो मेर कहूँ सगा पहुना गे हस, अउ तोला देख दिस गाँव वाले मन ह, भोकरीडीह वाले मन, या टोनाटार वाले त आए हे, इहाँ छट्ठी होवत हे, देख आज दोहा गवाओ भाई, त तबला कोन बजाही? त तबला त उहें के हे बजाही, जेन कभू नहीं बजाए तोर करा, तेन तोर करा बजाही, अउ जे वो तैं ओला नहीं देखे, जो तोला नहीं देखे, अउ मंच अटेंड करना हे तोला, त कइसे बजाबे? त मोर पिताजी बताए हे, वो तोर हिसाब से नहीं बजाए सकही बेटा, त तैं ओकरे हिसाब से गाए धर लेबे। तैं ओकरे हिसाब से गाबे। अउ उही म चलत हे मोर मंडली, लखन श्री रामचंद्र की जय। सब लइका मोर करा बजा लेथे, अउ ओमन नहीं बजावे, मैं बजवा लेथंव। अउ मैं ह कहरवा गावत हंव, वो दादा शुरू कर डरिस हे, त ओला उहीच में गा देथंव, वो पते नहीं चलना चाही। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, ओमन ऐसे कांसड़ा झिके काम, हाँ, बिगाड़ देते हैं, उसने नहीं। मोहे लागी लगन गुरु, गुरु जी मन के सम्मान में, उनकर चरणारविंद में समर्पित ये भजन। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। चरण बिना मोहे कछु नहीं भावे, जग माया सब सपनन की। चरण बिना मोहे कछु नहीं भावे, जग माया सब सपनन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मीरा के प्रभु गिरधर नागर, आस गई गुरु चरणन की। मीरा के प्रभु गिरधर नागर, आस गई गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। मोहे लागी लगन गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की, गुरु चरणन की। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। ले ना, रिकॉर्डिंग तो होवत हे का, वो देखे काम नहीं, हमोला देख दे रहे सब। उहाँ चाय पियत रहे तीन झन, दू झन भाई मन लेगे रिहिस मोला। अउ चाय पियत रहे त एक झन एक झन ला जाके बतावत हे, "यार, रोमित कुमार आने वाला है भाई।" अउ मैं चाय पियत हूँ उही मेर। अउ मोरेच मेर कहत रहे वो, "आज रोमित कुमार आने वाला है, वो आही, वो सुनबो," अइसे कहत रहिसे। सुनत रहे मैं। अउ कोन हे अइसे कहिथे, तब मैं बतातेंव, मोला पूछतिस त मैं हरंव अइसे कहिके। एक ठन गाँव में त मैं अकेला बइठे रहंव, अभी अभी अकेले बइठे रहेंव गाड़ी में, लइका मन उहाँ गावत बजावत रहिसे। ओसने एक ठन गाँव में बइठे रहंव कुर्सी में अकेला, त एक झन सियनहा उही ल पूछत रहे, त तहूँ आएच का बाबू ओकरे करा, रोमित कुमार करा, अइसे कहिके उही ल पूछत रहे। तब तें ओसने सोची डरे हे, त उहीच हंव भाई मैं। ओहो, झोला उला धरथंव कहिहूँ का। लखन सिया रामचंद्र की जय। रामायण ह सुने के, लीला ह, नाचा ह देखे के। लेकिन महतारी मन बोलथव तुमन ह, का बोलथव? "चल न जल्दी खावा रे, अच्छा अच्छा कलाकार आहे कहिथे, देखे सुने जाबो कहिथन त।" त उही हरे, देखे अउ सुने। राम के कथा ल सुनना हे, भजन ल सुनना हे, अउ कलाकार कइसना कइसना आहे, कइसना कइसना बाजा ल आहे, हाँ, त उही ल देखना हे। अउ सुने के टाइम कोन हरे? त जतका सियान सियानिन मन बइठे हो, त इही बेरा ह तुंहरे सियान मन के, सियानिन मन के। अउ रथिया, हाँ, त रथिया ह, त ओतका बेर कोन ह इहाँ घिलरत आय सकही अंधियार म? नइ आय सके। अंजोर भले ए मेर हे, रद्दा त अंधियार हे, त सियनहा कहाँ आही गोटानी धरे धरे गा? गोटानी के संग संग परेशानी होही। तो संझा के जेन बेरा हे तेन हर सुने के अउ रथिया के बेरा हे तेने ह देखे के। तो महतारी मन बड़ा सुंदर बोलथे, "चल न बेटा जल्दी खावा न रे, घोरा न पार दे तुम्हारे, कहाँ कहाँ रांध परे, देखे सुने जाबो कथन त।" अइसे हो। अब आज आखिरी हे। त चढ़ोतरी तो होना ही होना हे, अउ इही ह तो आने वाला भविष्य बर आधार हे, नोहे का आधार? अउ ओती माखन बाय बाय कुल हे। हाँ, त कोनो ल ते रोके नइ सकय, ओकर दुख ल समझत हंव मैं। ओ अइसे तिरियास करथे, त ओ आवत ते मन उही ल तिरियास। लखन सिया रामचंद्र की जय। जय। तो कइसे करबे, खामोश रहे रहा। हो, ये सुने के रिकॉर्डिंग होवत हे जी, सुनही सब। अगर आपको हमारा ये वीडियो पसंद आया हो तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब ज़रूर कीजिए।